युग में सतयुग कहाए, त्रेता में मुनिंद्र ना, ये मुनिंद्र हो, ये मुनिंद्र भाई। द्वापरे में करुणामय कहाए, कलयुग में कबीर ना, ये कबीर हो, ये कबीर भाई। मैं तो शारद ऋषि से मनावँव वो तेरे गुरु के ना, सतगुरु के हो, सतगुरु के गुण गावँव भाई। मैं तो शारद ऋषि से मनावँव वो तोरे गुरु के ना, सतगुरु के हो, सतगुरु के गुण गावँव भाई। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। जय जय संगवारी हो, हमन आगे हन आज साजा विधानसभा, जिला है बेमेतरा और गांव है मुसवा। और एक नोनी बहुत वायरल है, पंडवानी गाथे, सुंदरानी वीडियो में भी आथे यहाँ। तो आप नोनी सन मिलाथन, ये ओकर घर हरे, आप ला दिखत होही। ये है नोनी घर हरे, इस तरह से हावे एकर घर, ये ओकर पूरा घर हरे, देख सकते हो आप। और इसी के साथ है एकर घर ये हरे, और बहुत ज्यादा फेमस है सुंदरानी वर्ल्ड। यहाँ पर सुंदरानी, मोहन सुंदरानी के साथ एकर फोटो भी नजर आही एकर पोस्टर में आप ला दिखत होही। ये एकर घर है, अंदर तरफ चलथन, आप ला दिखाथन कि अंदर एकर माहौल का है घर के। ये एकर घर हरे, देख सकते हो, ये तरफ है आपके तीन रूम दिखत होही ये घर, और इधर से सीढ़िया हवे। जय जोहार संगवारी हो, मैं आज गे हूँ साजा विधानसभा, जिला बेमेतरा, और ये पड़थे आप ला जिला बेमेतरा है, ये साजा विधानसभा, गांव है मुसवाडीह। तो सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। संगवारी हो, मोर साथ है आज नोनी, जो छोटे से उम्र से पंडवानी गात है। तो आप ह बहुत कम उम्र से पंडवानी गाने ये देखे हो, आप बहुत कम आदमी मन ला देखे हो, तीजन बाई ला आप देखे हो, वो समय पंडवानी गात रहिस हे। आज नोनी हमर बीच में है और ये पंडवानी गाय में बहुत ज्यादा फेमस है। और ये है मोहन सुंदरानी के स्टूडियो में जाके भी गाय है। तो एकर से आप ला परिचय करवात हूँ, मुलाकात करवात हूँ। तो ये है हमर बीच में बैठे हैं नोनी। नोनी, का नाम है आपके? मोर नाम टीना साहू हरे। तो आप पंडवानी यहाँ कितना साल से करत हा और कौन से उम्र से करत हा? मैं तो ऐसे तो तीसरी पढ़त तब से संगीत लाइन में जुड़े हूँ, लेकिन पंडवानी ना नौवीं पढ़त रहूँ तब से शुरू करे। ऐसे कहीं सीखे उखे बर गे रहे हो कहीं बाहर बाहर? हाँ, मैं सीखे बर खैरागढ़ में गे रहूँ, पढ़त रहूँ। के साल रहे वहाँ? वहाँ तो 5 साल। वहाँ कौन कौन रहत रहिस हे, कहाँ रहत रहे हो आप? मैं वहाँ हॉस्टल में रहत रहे हो। हॉस्टल में रह के पढ़त रहे हो, स्कूल अलग रहिस हे, हॉस्टल अलग रहिस हे, और जो संगीत वाला क्लास रहिस ना, वो अलग रहिस हे, और सबके टाइमिंग अलग रहिस हे। अभी कितना पढ़त हो? अभी मैं 11वीं पढ़त हूँ। कहाँ पढ़त हो? साजा। तो एक साजा पढ़त हो, कितना बजे स्कूल जात हो, का करत हो, रूटीन का है आपके दिन भर के, बता पहले। या जब 11वीं पढ़त हूँ साजा में ना, तो सुबह स्कूल है 7:30 से 11:30। और टाइम टेबल मतलब कि सुबह तो स्कूल लगथे, फुल समय रहिथे, तो शाम के पढ़े के टाइम निकाल लेत हूँ, और संगीत बर भी 2 घंटा निकालत हूँ, स्कूल बर 2-3 घंटा निकाल लेत हूँ। तो ये कैसे लगिस मन में कि मैं पंडवानी ही गा सकता हूँ? आज बड़े बड़े कलाकार मन पंडवानी गाए बर सोचथे। अब ये आप बचपन से ही गात हो कि कौन ला प्रेरित करे हो, मिलिस हे आप ला, प्रेरित मिलिस हे कि एला देख के सीखे हो आप? कौन गुरु शिष्य है आपके वो? जब पापा एक बार तीजन बाई के इंटरव्यू देखत रहिस ओकर पंडवानी ला, त ओला लगिस कि हमू मन ला ऐसे करना चाहिए, तो मैं भी ओखर ला देखे हव ना, तो महू ल थोड़ा बहुत वो मिलिस हवय कि अच्छा से ओकरे कर मैं भी बनाव, मैं भी पंडवानी करव, ऐसे करके। तो ओला देख के मोला तीजन बाई ल देख के प्रेरित मिलिस हे। तो कभी तीजन बाई से मुलाकात होय है कि नहीं होय है? अभी तो एको बार नहीं होय तीजन। तो मिले के ख्वाहिश है कि नहीं है वो? हवे। हवे? तो भाई आप मन हा 6 से 11-12 बजे तक अब स्कूल जाथो, कौन समय रियाज करथो? तो अभी बिना रियाज के तो आप नहीं कर पाहो, तो कौन से समय रियाज करथो? स्कूल तो 7:30 से 12:30 है, आथो त थोड़ा बहुत 2-3 घंटा स्कूल के देख लेथो और 6 बजथे तब ना देख देख के और 2-3 घंटा में रियाज भर भी निकाल। अच्छा, आप 11वीं पढ़थो, कौन सा विषय लेके पढ़त हो? अभी आर्ट्स लेके पढ़त हूँ। अच्छा, तो आगे का बनहू, का चीज हो? तहसीलदार। तहसीलदार बनने वाला है अभी साजा विधानसभा के। तो भाई आप बताओ कि आप वहाँ संगीत में अभी कोई प्रोग्राम चलात हो कि कैसे करता? हाँ, चलाथन ना। कौन सा प्रोग्राम चलात हो? आप प्रोग्राम के नाम बताओ, दर्शक मन जानही, सुनही, आप ला पहचानही। एक तो लोक संगीत कबीरपंथी पंडवानी चलाथन, एक तो लोक संगीत महाभारत वाले पंडवानी चलाथन, और एक तो गायन वाले जो लोक संगीत सांस्कृतिक कला, लोक कला मन चलाथन। तो आप मन हमर दर्शक मन ला बताओ, एक कुछ संगीत सुना के दिखाओ कि आपके वीडियो ला देख के कि आप ला कहाँ से कांटेक्ट करही। मैं कबीरपंथी पंडवानी सुना। हाँ, तो सुनाओ आप। बोले सतगुरु कबीर साहेब के पावन चरणों में, साहेब बंदगी साहेब। सतगुरु कबीर साहब जी जब इस भवसागर में आकर के सब जीव मोह माया में पड़ करके ऐसे उस परमात्मा परमपिता सतगुरु कबीर साहब जी को भूल गए हैं, इसी प्रकार से सतगुरु कबीर साहब जी चार युग में चार अलग-अलग नाम लेकर के आए हैं। तो क्या-क्या नाम लेकर के आए हैं? तो सबसे बड़े नाम है तो सत्य नाम, लोग में सबसे बड़े लोग हैं तो सत्य लोग, गुरु में सबसे बड़े गुरु हैं तो सत्य गुरु, और पुरुष में सबसे बड़े पुरुष हैं तो सत्य पुरुष। और सतगुरु कबीर साहब जी जब इस भवसागर में आए हवय तो चार अलग-अलग नाम लेकर के चार युग में आए हवय। तो क्या-क्या नाम लेकर के आए? मैं तो शारद शीश मनावँव वो तोरे गुरु के नाम, सतगुरु के हो, सतगुरु के गुन ला गावँव भाई। मैं तो शारद शीश मनावँव वो तोरे गुरु के नाम, सतगुरु के हो, सतगुरु के गुन ला गावँव भाई। सतयुग में सतयुग कहाए, त्रेता में मुनिंद्र नाम, ये मुनिंद्र हो, ये मुनिंद्र भाई। सतयुग में सतयुग कहाए, त्रेता में मुनिंद्र नाम, ये मुनिंद्र हो, ये मुनिंद्र भाई। द्वापरे में करुणा में कहाए, कलयुग में कबीर नाम, ये कबीर हो, ये कबीर भाई। मैं तो शारद शीश मनावँव वो तेरे गुरु के नाम, सतगुरु के हो, सतगुरु के गुन ला गावँव भाई। मैं तो शारद शीश मनावँव वो तोरे गुरु के नाम, सतगुरु के हो, सतगुरु के गुन ला गावँव भाई। संगवारी हो, बहुत ही मीठा वाणी है। अब एक चीज और आप ला बता देता हूँ, ये पंडवानी तीजन बाई ला आप सुने हो, अब ये कम एज के नोनी के कम एज है, 3 साल से गाना गात हे, पंडवानी गीत करत हे। आप ला बता, 3 साल से लगातार ये पंडवानी गात हे और ये बहुत ही आगे जाने वाला है। अब एक बताता हूँ, ये अपन वाणी पहला, एक छत्तीसगढ़ में पहला हरे जो कम एज में पंडवानी गीत गात हे। कुछ संगीत वंगीत होही आपके पंडवानी के, तो भक्ति गीत दर्शक मन ल अगर सुना पाहू आप तो। माटी ला छोड़े झन जाना, माटी ला छोड़े तैं हा जावत हस जा रे बेटा, जल्दी तैं लहुट के आना। ए मोर लाला, जल्दी तैं लहुट के आना। माटी ला छोड़े तैं हा जावत हस जा रे बेटा, छोड़ना रे। बॉर्डर मा तो जाके बेटा पाकिस्तान ला रोकना रे। छत्तीसगढ़ के लालन बेटा खेती खार ला छोड़ना रे। बॉर्डर मा तो जाके बेटा पाकिस्तान ला रोकना रे। जा रे दुलरवा बेटा, जा रे मोर हीरा बेटा, जल्दी तैं लौट के आना। ए मोर लाला, जल्दी तैं लौट के आना। ए मोर लाला, जल्दी तैं लौट के आना। ए मोर लाला, जल्दी तैं लौट के आना। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। चंदन हे मोरे देश की माटी, तीरथ बरोबर धाम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। इहाँ के नारी देवी जैसे, भाई मन सब राम हे। तो संगवारी हो, आप मन बहुत कम उम्र के पंडवानी गीत गायिका सुने हो, तो ये बहुत कम उम्र के गायिका हरे। और आप ला बता देत हूँ, ये आप प्रोग्राम करथे, तो आप प्रोग्राम के नाम बताओ, हमर दर्शक मन ला आपसे कॉन्टैक्ट कर सके, आपके कार्यक्रम ला लगा सके। आपके हमन ह एक लोक संगीत पंडवानी चलाथन महाभारत के, अउ एक ठो कबीरपंथी पंडवानी अउ सांस्कृतिक लोक कला मंच, तीनों कार्यक्रम ला लेके चलाथन। अउ हमर जिला हरय बेमेतरा, नाम टिकेश्वरी साहू या टीना साहू भी दोनों नाम हे, अउ तहसील साजा, अउ मोबाइल नंबर 6268236817। संगवारी हो, चैनल में बने रहो, ऐसे ऐसे कलाकार से आप मन मिले बर वीडियो ला देखत रहो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।